दीपेश्वरी मैया की जय। नवदुर्गा मैया की जय। कृष्ण कन्हैया लाल की जय। उमा शंकर भगवान की जय। अवाहित देवी देवताओं की जय। पावन धरधाम दीपका के समस्त श्रोता समाज से निवेदन, आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। आज दूसरा दिवस कथा प्रारंभ होय बर जात हे। श्रीमान संतोष जायसवाल जी और श्रीमती भारती जायसवाल परिवार के द्वारा सुंदर भागवत कथा का आयोजन। आप सभी श्रोतागण से निवेदन, भगवत कथा में सम्मिलित हो जाएंगे। तो आइए, माँ तुलसी का आरती से कथा आरंभ करेंगे। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। धन तुलसी पूरन तप कीन्हो, सालिक राम बनी पटरानी। धन तुलसी पूरन तप कीन्हो, सालिक राम बनी पटरानी। धन तुलसी पूरन तप कीन्हो, सालिक राम बनी पटरानी। धन तुलसी पूरन तप कीन्हो, सालिक राम बनी पटरानी। जाके पत्र मंजरी कोमल, श्रीपति कमल चरण लपटानी। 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 तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। धूप दीप नवविध आरती, पुष्पन की वर्षा बरसानी। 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 छप्पन भोग छत्तीसों व्यंजन, बिन तुलसी हरि एक न मानी। छप्पन भोग छत्तीसों व्यंजन, बिन तुलसी हरि एक न मानी। छप्पन भोग छत्तीसों व्यंजन, बिन तुलसी हरि एक न मानी। छप्पन भोग छत्तीसों व्यंजन, बिन तुलसी हरि एक न मानी। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। सखी मैया यस गावे, भक्ति तुलसी दान की जय महारानी। सभी सखी मैया यस गावे, भक्ति दान की जय महारानी। सभी सखी मैया यस गावे, भक्ति दान की जय महारानी। सभी सखी मैया यस गावे, भक्ति दान की जय महारानी। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से बोल भागवत भगवान की जय। तुलसी महारानी की जय। सालिकराम भगवान की जय। तो आइए, दूसरा दिवस कथा प्रारंभ होवत जात हे। आप सभी श्रोता समाज से निवेदन, आप भगवत कथा में सम्मिलित हो जाएंगे। हे मेरे गुरुदेव करुणा सिंधु करुणा कीजिए, हूँ अधम आधीन अशरण, अब शरण में लीजिए। खा रहा गोता हूँ मैं भव सिंधु के मझधार में, आसरा नहीं दूसरा कोई न अब संसार में। मुझ में है जप तप न साधन, और नहीं कुछ ज्ञान है, निर्लज्जता है एक बाकी, और बस अभिमान है। पाप बोझे से लदी नैया भंवर में आ रही, नाथ दौड़ो अब बचाओ, जल्द डूबी जा रही। आप भी यदि छोड़ देंगे, फिर कहाँ जाऊंगा मैं? जन्म दुख से नाव कैसे पार कर पाऊंगा मैं? तो सब जगह मंजुल भटक कर ली शरण गुरु आपकी, पार करना या न करना, दोनों मर्जी आपकी। पार करना या न करना, दोनों मर्जी आपकी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वसुदेव सुतम देवम कंस चाणूर मर्दनम, देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जहाँ घंटियों का सरगम है, वहाँ वंदना की वाणी, महानदी की लहर लहर में हंसती कविता कल्याणी। तो कण कण आतुर हो जाते हैं जिनके लेने पावन नाम, अखिल विश्व के शांति प्रदायक राजीव लोचन तुम्हें प्रणाम। अखिल विश्व के शांति प्रदायक राजीव लोचन तुम्हें प्रणाम। प्रेम से बोल राजीव लोचन भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। उमा शंकर भगवान की जय। नव दुर्गा मैया की जय। तेरे चरणों में आज लगन लागी। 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 लगन लागी हो, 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 लगन लागी। तेरे चरणों में आज लगन लागी। तेरे चरणों में आज लगन लागी। ज्ञान का सूरज चमकाओ, अब दूर करो अंधियारा। ज्ञान का सूरज चमकाओ, अब दूर करो अंधियारा। ओ ज्ञान का सूरज चमकाओ, अब दूर करो अंधियारा। ज्ञान का सूरज चमकाओ, अब दूर करो अंधियारा। भवसागर में भटक रहा हूँ, तेरा ही है सहारा। मेरे पानी से नेह झरन लागी। तेरे चरणों में आज लगन लागी। ऐसा हुआ ना कोई जग में, तुम बिन मोक्ष लिया है। ऐसा हुआ न कोई जग में, तुम बिन मोक्ष लिया है। ओ ऐसा हुआ ना कोई जग में, तुम बिन मोक्ष लिया है। ऐसा हुआ न कोई जग में, तुम बिन मोक्ष लिया है। तुलसी मीरा सूर सभी ने तेरा नाम लिया है। मेरे आँखों से नेह झरन लागी। तेरे चरणों में आज लगन लागी। तेरे चरणों में आज लगन लागी। तेरे चरणों में आज लगन लागी। ओ तेरे चरणों में आज लगन लागी। तेरे चरणों में आज लगन लागी। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। मन आनंद हो जाए भगवान के भजन में, है नी? हाँ, लीन होबे तभे कथा समझ आही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। ओ राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे राधे। सब ला ताली बजाना हे अउ पानी भगवान के नाम। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। हाँ, करम ल बना लव। कर्म कहाँ बनथे? इहिचे। ये बानी कहाँ बनही? सत्संग में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूसरे जगह बानी बनही कबे ना, त वो असंभव हे दादा। भगवान के नाम लेबे त इहिचे बानी हा बनथे। अब बानी बन गे तेकर जिनगी बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पानी मतलब हाथ, अउ जेकर करम हा बन गे त फेर समझ जा, जीवन सुरक्षित हो गे। अब करम प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। अउ करम में ठिकाना नहीं हे त कहाँ भगवान के प्राप्ति होही? कइसे? ये बात हे रे भाई, तो करम ल बना के रखन, पानी अउ बानी दोनों सुरक्षित रहे, तब कथा म आनंद आही, जोरदार, मन आनंद हो जाए। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना, अइसे समर्पण के भाव हे, भगवान में समर्पण हो जाओ। तग राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो ये भागवत पंचम वेद माने गे, देखव, हे नी? अब एला देने वाला कोन हे? व्यास नारायण महाराज। प्रेषक गौरी नंदन, अब व्याख्याकार व्यास सुजान। कइसे? ये वेद के विभाजन करने वाला कोन हे? व्यास। अब व्यास कोन हे? विष्णु जी का अवतार। प्रेम से बोल व्यास नारायण भगवान की जय। तो एक दिन चल दिस के महाभारत, हे नी? हाँ, के रचना करना हे मोला, तब कइसे करंव, कोन लिखही एला? तो शिव जी कर पहुंच गे कैलाश, अउ शिव जी कथे, प्रभु, हे नी, मैं ग्रंथ के रचना करत हंव, अउ ओकर लिखने वाला, हाँ, शिव जी कथे, ते एक काम कर ना भाई, गजानन ल लेग जा, गजानन लिख दिही। तो गजानन ला आवाहन करे लग गे कोन? व्यास नारायण। त गणराज जी, जय हो गणपति जी। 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 मंगल मूर्ति गणेश, काटो हमरो कलेश। मंगल मूर्ति गणेश, काटो हमरो कलेश। गणराज जी, जय हो गणपति जी। गणराज जी, जय हो गणपति जी। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। तो गजानन ला आवाहन करे लग गे। गजानन जब आइस ना, तब कथे, मोला एक ठन ग्रंथ लिखना हे महाराज, एकर नाम पंचम वेद। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो ओला लिख देतेव आप। गजानन कथे, लिखे बर लिखहूं महाराज, लेकिन मैं शुरू करेंव ना, त मोर कलम रुकना नहीं चाहिए। जेकर कलम रुक गे, उकर एती श्री रेवा खंडे हो जाय। मैं बंदे कर दूहूं लिखना ला। व्यास नारायण कथे, ले ठीक हे, हाँ, मैं बताते जाहूं, ते लिखते जाबे, अब मैं रुकाहूं नहीं, लेकिन एक शर्त हे। का? मैं श्लोक बताहूं ना, ते समझबे त लिखबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लिखे चले थोरे बनही, मैं लिखवात हों ना, त श्लोक बोलहूं, ते समझबे तब लिखबे। ये प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गजानन कथे, ले ठीक हे भाई, समझहूं त लिखहूं। हे नी? त कोनो जगह सुरताना रहय ना, त व्यास नारायण अइसे श्लोक बोल दे, त गजानन ल घलोक समझत लागे, त ओतका जुवार ओला विराम मिल जाय। ये अइसे वो ग्रंथ लिखिस पंचम वेद। काबर? ये भारत में अउ महाभारत मत होय। कइसे? लहू के नदिया मत बोहाय, कोनो बहू बेटी मन रांड़ी मत होय। कइसे? काकरो लोग लइका अनाथ मत होय। ये त सुनत हन कथा, सुनत हन महाभारत, अउ घरो घर होथे महाभारत। भाई अउ भाई में निपटत हे, जमत हे। त भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। ओ भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। सास अउ बहू में होवथे लड़ाई। सास अउ बहू में होवथे लड़ाई। ओ सास अउ बहू में होवथे लड़ाई। सास अउ बहू में होवथे लड़ाई। जिहाँ देखो उहाँ झगरा अउ गारी। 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 एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। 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 सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत ज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत ज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सतबुद्धि दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सतबुद्धि दे दे। ये देख, भाई बर भाई हा बन गे हे कसाई, भाई अउ भाई म नी पटत। कइसे? हाँ। सास अउ बहू म झगरा होत हे दादा। एती ल देख ना वो, बता दे। त, हाँ, ध्यान कथा म राखो बहिनी हो। हाँ, अभी आए हो, एक तो बादर करत इसमें फेर घबरा गे रहे। ये आज फेर पानी भर दिही का रे कही। त, काली वीआईपी सीट ह त पूरा ओमे पानी भरे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मालिक के दया होगे त हाँ, छोड़ दिस भाई, ओकरे कृपा हे। हाँ, पवित्र करत हे वो। हाँ, जतका दुख दर्द हे सब भागे। गंगा प्रसन्न हे, वायु देवता प्रसन्न हे, हे नी? सब देवता का वाहन होय, वो सब बेदी बने हे, ते का हे? वो सब देवता निवास हे वो। 33 करोड़ देवी देवता वो बेदी मन। हाँ, अबगा कलर कर दे, चावल अउ रंगा दे वाला बात नहीं। कइसे वो रंगोली बने हे का? वो देवता हे ओमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता मन के निवास अउ सबो कृपा होथे, तभे कबर धर्म काम होथे। त गा, देव दनुज नर नाग खग, अउ प्रेत पितर गंधर्व, बंदौ किन्नर रजनीचर, कृपा करहु अब सर्व। सबो कृपा होही तब धर्म काम होथे। वो भूत परेत भटकत जीव आत्मा ते मन सबो में, वो दे, बांस के डंडा हे, सब ओमे बइठे हे। हमन तर जबोन दादा, हाँ, संतोष भैया घर भागवत होत हे कहे। ओ धुंधकारी ह त कब के तर गे हे गा, त ये नरियारा, जे भटकत हे ते जीव आत्मा बर। कुल के ह तरबे करही, बाहर के। हाँ, ये, है नी, परिसर में जतका भी, हाँ, जीव आथे ते मन तो तरबेच करबो, है नी? लेकिन जतका भटकत हे जीव आत्मा के निवास रथे। देव दनुज नर नाग खग, अउ प्रेत पितर गंधर्व, बंदौ किन्नर रजनीचर, कृपा करहु अब सर्व। सबो के दया होथे, तब कबर धर्म काम होथे भाई। अब मानव तन ला से उत्तम तन बना दे हे भगवान ह, ते हर जीव के उद्धार कर देथे वो। कइसे? बड़े से बड़े जीव ला अपन काबू करत। सांप डेढ़ू ले ओकरे संग सुते रथे आदमी। सांप जहर हे, चाब दिही त प्राण निकल जाही। बघवा एक हंटर मारही त बघवा वह दू गोड़ में खड़े हो जाथे। हाथी असन कइसे? कते जीव मनुष्य काबू नइ हे तेला बता। हर जीव, हाँ, भूत, परेत, देव, धामी, हर चीज ला अपन कंट्रोल में कर सकथे, तक पावर। है नी? हाँ, चाहे उपासना करके हो, है नी, पूजा पाठ करके, चाहे बल से हो, तो बुद्धि से हो, कोई भी प्रकार से आदमी, हाँ, हर जीव ला, हाँ, अपन बस में करत हे, एकरे सेती बड़े भाग, नानमुन बात हे। अब मनुष्य तन ही दूसरा जीव के उद्धार कर सकथे रे भाई, अउ दूसरा जीव मन करवाथे कइसे भागवत, बइला भैंसा मन? नी करवाए भाई, केवल धर्म काम, यज्ञ, हवन, भागवत, कीर्तन, रामायण, तीर्थ यात्रा, मंदिर देवाला, पूजा पाठ, ये सब मानव तन ल ही सुलभ हे। ये अतका पन पुण्यशाली देवता मन तरसत हे, ये मन तन ल पाए बर। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये मानव तन ल पाए बर नहीं देवता मन तरसत। अतका ल समझव, कम से कम भगवान हमला मइनसे बना दे हे, मनुष्य योनि दे दे हे, कम से कम अइसे करम करन, है नी, त ये चरित्र म दाग मत लगा, है नी? मनुष्य तन पाए हन त भगवान ल गर्व होय बेटा, अरे जनम देव कम से कम अइसे करम करे, है नी? सहराए के लइक तो करम ल करन, काकरो बिगाड़े काम मत करव, काकरो मन में, है नी, छल कपट मत रहय। निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। त दूसरा चीज वाला देख के पटपटी मारबे, त अच्छा बात हे का? अरे भगवान ओला दे, कई झन उसने मन में विकार आ जाथे। ए दे ल बनाए हे बहिनी, आवास आहे तेमे मिला जुला के आ। अई का होइस कहाथे, एती का चोटा से कहूँ कहूँ बना डारिस रे। देख, कोनो गहना गुट्ठा ले डारही तेकर बर कतका के अउ 17 घांव छीही ओला। अरे वो कर किस्मत के तले, मन में धीर तो राख, तहूँ ल दिही भगवान। गौ धन, गज धन, बाज धन अउ रत्न धन खदान, सबसे बड़े संतोष धन, सब धन धूरि समान। गौ धन, गज धन, बाज धन अउ रत्न धन खदान अउ सबसे बड़े संतोष धन। मन में शांति हे ना, त समझ जा, तोला सबो धन के प्राप्ति होगे। अउ मन में शांति नहीं हे, त कतको चीज बर दे दिही, त दरिद्री के वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में शांत रहो, जो मिलत हे, पर्याप्त हे, उही में प्राप्त हे ना, उही पर्याप्त समझो, तब जीवन में आनंद हे रे भाई। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। कौरव पांडव म अतकी अंतर रहिस हे, पांचों पांडव मन शांति ल अपनाइन, हे नी? अउ दुर्योधन मन ह दरिद्री ल अपनाइन। ता एक झन के 100, एक झन के पांच, 100 झन रहिन लबरा अउ पांच झन रहिन सांच। 100 झन लबरा होगे, काबर? दई ददा के ठिकाना नहीं हे, त लइका का ठिकाना? कइसे? गांधारी अति सुंदरी रहिस, विश्व सुंदरी। ओकर असन सुंदरी कन्या च नी रहिस, ता अतक सुंदरी रहिस। कइसे? हाँ। अब पति रहिस अंधरा, अउ शादी हो कइसे, पति नी देखे त मैं दुनिया ल का देखों दई, अपनो पट्टी बांध डारिस। ता अतकी गलती होगे। अरे पति अंधरा हे त तोर आँखी म दुनिया ल देखा, एती लेग, ओती लेग, हाथ ल धर के घुमा, त नहीं, पति नी देखे त हम का देखबो दई कहिके अपनो पट्टी बांध डारिस, हे नी? हे नी? दई होगे अंधरी, ददा होगे अंधरा, अउ टूरा मन कहाथे 5 ल 15। अंधरी अंधरा जानबे कतका कहाथे, 5 ल 15 कहि दिस तब वो होच। त देखव, आँखी रहिके अंधरा मत बनव रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन ल अच्छा बनाना हे, त धर्म अउ अधर्म के ज्ञान होना चाहिए। एदे अधर्म हे, एदे धर्म हे, अतका जान। आँखी रहिके घलो अंधरा होगे, त लइका कहाँ बने रहे? हाँ, गांधारी म अतकी गलती होगे, वो अंधरी, हाँ, बन गे, जान सुन के। पति त अंधरा रहिस ते रहिस, लेकिन जान सुन के गांधारी अंधरी होगे, एकरे सेती 100 झन टूरा मन बिगड़ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ संस्कार, हाँ, संस्कार हा बनाथे आदमी ल, बिगाड़थे उही। हाँ, गलत संगत होगे त बिगड़ गे, अउ संगत बने होगे त फेर बन गे। ये तो संगत ल अइसे बना के रखो, हे नी, बइठा तब तेकरो करा, सामने वाली का भाव के हे, वहू ल समझना पड़ी। ता खाली चांवरा म बइठ के चारी चुकली मत भुलाए रह, वो गड़बड़ होगे, फेर संगत खराब होगे। अइसे बानी बोल, त काकरो आत्मा ल ठेस मत पहुंचे। काकरो बारे म हमला बोल के का मतलब हे? अरे भगवान के चर्चा करव, धर्म के मार्ग म, गृहस्थ जीवन के बारे म, कते म विकास होही, एकर बारे म, त हमन दूसरा के पीछे परत हन, एला कइसे गिरान? हे नी? ई अतकीच में महाभारत होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भागवत में संदेश हे, देखव, गजानंद महाराज लिख दिस, व्यास नारायण महाराज व्याख्याकार हे, प्रेषक गौरी नंदन, व्याख्याकार व्यास सुजान। काबर लिखे हे? महाभारत अउ मत हो, हे नी? बहु लहू के नदिया मत बहाय, बहु भाई भाई मर्डर मत होय ददा। ये अतकीच बर महाभारत लिखे। अउ सुनत हन हमन जरूर कथा, लेकिन अमल नहीं करत हन। अउ अमल करबो तभे सुनना सार्थक हे रे भाई। जीवन में उतारव, कथा श्रवण करथव तेला। वेद पुराण के बात आत हे, त वो बात ला बिल्कुल हृदय में धारण करव, तब जीवन में आनंद आही। कौरव पांडव म लड़ई होगे, अउ लड़ई होइस हे त लहू के नदिया बोहा गे ददा। दुर्योधन के जंघा टूटे हे, परे हे गंगा किनारे। एके झन बांचे रहय अश्वत्थामा, अउ अमर रहिस। अश्वत्थामा ल दुर्योधन कहे लग गे, जब तक पांचों पांडव नी मरही नी, त मैं मरहूं तभो मोला शांति नी मिले मित्र। कहे लग गे अश्वत्थामा कथे, मैं पांचों पांडव के, हाँ, सर ल नी लानहूं ना तोर करा, त मोला अश्वत्थामा मत कबे, सच्चा मित्र मत बोलबे। मैं तो तोला पहिली ल केहे हंव मित्र, ते मोला मन, हे नी, हाँ, सेना नायक बना दे, सेनापति मोला बना दे। अब मोला बना दे रहते नी, त महाभारत ल मैं कब के समाप्त कर दे रहते। ये अश्वत्थामा कहाथे। अब का करों भाई, भीष्म पितामह के रहत ले, द्रोणाचार्य के रहत ले, कर्ण असन धनुर्धारी के रहत ले, अब तोला कइसे बनाते? अब हो तो गे, सबे झन तो मर गे, अब मिही बांचे हंव। त तोर अंतिम इच्छा ल पूरा करहूं मैं, पांचों पांडव के सर ल काट के लान दूहूं कि तोला देखाहूं त मरबे त जी जुड़ही नहीं। कथे हव, मरत मरत घलोक दूसरा के विनाश सोचत हे, देखव, हे नी? ओकर नामे दुर्योधन। ये बात हे रे भाई। तो कन्हैया अइसे कृपा भगवान के, ओकर बिना पट्टा नी डोले, वो काला पांचों पांडव ल मारे सके। उही दिन पांचों पांडव ल भ्रमण करवाए बर निकाल दिस कन्हैया। चलो मोर सान, कहाँ जाबो? अरे चलो तो रे भाई। तो पांचों पांडव ल अपन साथ में लेग गे भगवान। त कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। कहीं तो मिलेंगे वो बांके बिहारी। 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 बोले लागही का? कई झन के चलथे ते नइ चले। तब कइसे बने? एला उलाव, हाँ, एला बजाव, बोले लागही जबान से, हे नी? कहीं तो मिलेंगे वो बांके बिहारी। कहीं तो मिलेंगे वो बांके बिहारी। उन्हीं के चरण चित लगाया करेंगे। उन्हीं के चरण चित लगाया करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। बना के हृदय में हम प्रेम मंदिर। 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 वहीं उनको झूला झुलाया करेंगे। वहीं उनको झूला झुलाया करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये तो पांचों पांडव ल भ्रमण करवाए बर निकाल दिस कन्हैया, अउ पांच झन द्रौपदी के ओकर बेटा रहय ते मन शयन करे। ये कइसे? द्रौपदी के पांच झन बेटा, पांचों पांडव के अंश हे, हे नी? ये अउ पांचों लइका सुते रहय, तेकरे गर्दन ल काट दिस गा। हाँ, अश्वत्थामा। अउ मुंडी ल धर के लेगिस। अउ जाके दुर्योधन ल कहे लग गे, हाँ मित्र, ये ले मैं पांचों पांडव के मुंडी लाने हंव। देखिस नहीं? हाँ, ते ओ तो लइका मन के मुंडी गा। घुसिया गे दुर्योधन। हाँ, मैं पांचों पांडव के मुंडी लाने ल केहेंव, आज लइका मन के, हाँ, हत्या कर दे, वंश ल नाश कर देते। ये, हे नी? दुर्योधन कथे, जो भी हो, मर तो गे मन, हे नी? हाँसे लग गे। एती आके देखिन ते द्रौपदी, हाँ, विलाप करत हे पुत्र मन के, हाँ, हत्या होगे, कइसे करा? कन्हैया कहे लग गे, अगर जोन भी हो मारने वाला, भीमसेन प्रतिज्ञा करत हे, मोर गदा के प्रहार से नी बांचय वो। अर्जुन कहे लग गे, मैं अपन गांडी से ओकर सर ला, हाँ, टुकड़ा टुकड़ा कर दूं। द्रौपदी, त मोर पुत्र थोरे आ जाही ओला मारे से। कहे लग गे, ओला पकड़ो, कोन हे? तो अश्वत्थामा। खोजिन ओला गा, ओ कंद गुफा मन में सब भागत हे वो। अब पांचों पांडव मोला नी बचाय, मोला मरत ले मार दिही कहे। ये अब पकड़ई तब नानी, जइसे उठात रहय गदा, भीमसेन कथे, हाँ, मार मत एला। काबर? ते तो मार देबे, तोर तो जी जुड़ा जाही। जेन माता के ओकर लइका गंवा हे, ते कइसे करही? ओकरे कर लेगो चलो। त लेकिन ओकरे कर, अउ लेकिन द्रौपदी कर, तब द्रौपदी ल कथे, एला मरत ले का सजा देबे तेल दे। हाँ, तब तोर आत्मा जुड़ही, काबर तोर लइका हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कन्हैया उसने किहिस नहीं, तब द्रौपदी ल, हाँ, कहे लगे, द्रौपदी, हाँ, एला अइसे सजा दे, मर जाही त का सजा ल पाही, तेकर ले अइसे सजा दे दे एला, त जीवन भर पछताए। हाँ, त द्रौपदी कथे, एकर मस्तक में मणि लगे हे, तेल निकाल लव अउ अपमानित करके एला खेदाव। हाँ, अइनी मरे घलोक झन सके, न जिए घलोक झन सके, अइसने सजा देव। ये तो मणि निकाल दिन ओकर मस्तक में मणि रहिस हे, काकर? अश्वत्थामा के। अइनी, अउ अपमानित करके ओला, हाँ, मार पीट के खेद दिन, जा, तोला का मारबो, माछी मारे हाथ गंधाय कहे। अइसे अपमान करके खेदिन, तब मरना भला, अइनी, काकरो अपमान, अउ सही के जीबे तहू बेकार हे, छत्री मन के रूल। प्रेम से बोल भागवत भगवान की जय। अपमान करके ओला खेद दिन, आज ले अश्वत्थामा जीवित हे। अउ उही अपमान के जीवन ल जियत हे वो। जीवन दान दे दिन पांचों पांडव। तब मारना अच्छा उचित नहीं है रे भाई। हाँ, कोनो ल जीवन दान दे के देख, है नी, आज ओकर इतिहास में नाम अमर हे। अउ गात हन के पांचों पांडव मन छोड़ दिन, पांच झन बेटा के मर्डर करइया ल जीवन दान दे दिस। अतका पन दया। ये चले लगे तो अश्वत्थामा अपमान ल सहे नहीं सकी। हाँ, अब पांच झन बेटा ल मारे त मारे, ये वंशे नाश कर दूं। तब अभिमन्यु के पत्नी उत्तरा गर्भवती रहे। अब गर्भवती रहे नी, हाँ, तो ओकरे बर ब्रह्मास्त्र ढीले लग गे होगा। वो लइका घलो गर्भ म मर जाए। पांचों पांडव के बाद ये वंश में डेरोठी में दिया बरइया नहीं हे, एके झन बांचे, अभिमन्यु के पत्नी गर्भवती उत्तरा, है नी, जे गर्भवती। ये विराट नगर ले आ रही, विराट राजा के बेटी हे, सुदेशना अउ विराट, अउ कीचक के ओकर भांची। सुदेशना ओकर बहिनी नहीं होथे वो, सुकुरदुम हो जात हो। अब मुड़ी ला डोलाए कई झन ला कथा, उसने देखथे त मोला डर लागथे, लीले लुलाए बर आहे कर। आए हे तब वो, अब नहीं त मुड़ी कान ला डोलाबे त समझ आही, त कई झन ला कोई मतलब नहीं, वो देखत हे। मोला उसने डर लागथे, समझथे कि नहीं समझे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता बोलो सुवा राम राम, अमृत वाणी जी, बोलो सुवा राम राम। बोलो सुवा राम राम, अमृत वाणी जी, बोलो सुवा राम राम। बोलो सुवा राम राम, अमृत वाणी हो, बोलो सुवा राम राम। बोलो सुवा राम राम, अमृत वाणी हो, बोलो सुवा राम राम। बोलो सुवा राम राम, बोलो सुवा राम राम। बोलो सुवा राम राम, बोलो सुवा राम राम। मीठी मीठी वाणी जी, बोलो सुवा राम राम। मीठी मीठी वाणी जी, बोलो सुवा राम राम। ओ अमृत वाणी जी, बोलो सुवा राम राम। अमृत वाणी जी, बोलो सुवा राम राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ले तहू बइठ, व्यवस्था में मत लगे रह। बइठ, काबर ना हो त बेटी माई मन ला बड़ जिम्मेदारी गा। मइके में कहीं काम होथे त अघवा के आ जाही। ता उद्घाटन करवात हन बेटी घर के रे, अउ आबे, अउ हाथा ल देबे, अउ थारी ल तिही लेके जाबे। बेटी माई मन घर म काम होथे मइके में ना, तो अब्बड़ जिम्मेदारी, काबर हक हे ना ओकर। कइसे? हर चीज ला वो करत हे, कते चाहा पिए हे, कते नाश्ता नइ करे हे, ता, कते भोजन नइ पाए, हर चीज ला ध्यान। मैं काली ला आत हंव, देखत हंव, अंधियार में घूमत रहा। एती जाए, ओती जाए, व्यवस्था ल, अब बेटी हे ना, अब मइके में पूरा हक। हाँ, ता समय ल पहिली काम ल निपटा के आ जाए कर कथा में। ता अब मैं बोलहूँ च कहत रहेंव, एला कहाँ हे दीदी ही कहे। हाँ, आगे ले बइठ। काबर कथा झलक सुनना जरूरी हे। हाँ, 4 बजे से 7 बजे तक कथा रही, मैं कल बता देत हूँ। अउ काबर शाम शाम के मौसम खराब होय ल धरथे, यहू डहर बन जाए, ओकरो बन जाए, मैं कहूँ कहत हूँ। काबर रात कन पवन देव उतारिस, हाँ, 7 बजे सिरा देबे गा, 8 बजे से मोर प्रोग्राम रही कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, त ये बात हे, 4 से 7, हे नी, अउ ओकर बर समय आपो मन ल बनाए लागही, श्रोता मन ल। काबर? अउ सांझ के जाते न दई दुकान बाड़ी बढ़ा के कबे तब तो ठेका नहीं रहे भगवान। तोर अहू डहर बन जाए, अहू डहर बन जाए, कबे त थोरे बनही रे भाई। कम से कम कुछ चीज ल त्यागना पड़ही का? भा मतलब भक्ति, ग मतलब ज्ञान, व मतलब वैराग, अउ त मतलब त्याग। एको कनी त्याग करबे तब हे भक्ति मिलही रे भाई। हव, त कुछ चीज ल भगवान ल पाए बर छोड़े लाग। राम अउ माया एके संग नइ मिले कथे। हव, हमन घर द्वार ल छोड़ के नइ आते, नइ आता भागवत होतिस। बोले सकते न का कथे? मुड़ी ल डोलाव पथरा हो। सुकुरदुम हो जाथा। हे नी, अब सत-सत आठ-आठ दिन बर घर ल छोड़े हन तब तो होथे कथा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त त्यागना पड़ही, कुछ चीज ल त्यागव। अब त्यागबे तभे भगवान बर समय निकाले ल लागही रे भाई। तोर बर अतका समय भगवान निकाल दिस, त ओकरो बर तो कम से कम 7-8 दिन समय बना, वहू 2-3 घंटा। ये दे, प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अश्वत्थामा निकाल दिस, अश्वत्थामा ब्रह्मास्त्र साधन करे लग गे। हाँ, ओकर गर्भ म ढीले बर, वो बान में मंतर पढ़त हे। अरे बान, अरे बान, तुतुरा चले जाना। तुतुरा चले जाना। तुरत जाकर, जाकर बालक मार आना। बालक मार आना। तुरत जाकर, तुरत जाकर बालक मार आना। बालक मार आना। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। हृदय ला छुई जाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवय पानी पानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात है सुंदर। ब्रह्मास्त्र ढीले लग गे, ब्रह्मास्त्र मंत्र पढ़ दिस कि उत्तरा के गर्भ म बालक हे तेला समाप्त करके आ जा। वो बाण चले लग गे गा, अउ गर्भ म बाण चला दिस वो दुष्ट। देखव, कन्हैया ओतकी जुवार पांचों पांडव से विदा लेके कुंती के प्रणाम करके चले जात रहय। हाँ, अउ जइसे निकलत रहय ओतकी जुवार, हाँ, वो बाण प्रवेश करिस अउ गर्भ म प्रवास होगे। असहनीय दर्द होय लग गे गा, वो तो ब्रह्मास्त्र हे, वो लइका समाप्त करे बर बाण आहे गर्भ म। ये, अउ जइसे बाण इहाँ पहुंचिस हे, उत्तरा माता गिर गे, दर्द होय लग गे असहनीय। देखो, देखो, पांचों पांडव मन दौड़िन तो कन्हैया घलोक गिस। जाके देखथे कन्हैया तो ब्रह्मास्त्र प्रवेश करे। कुंती पांचों पांडव शरण में गिर गे भगवान के, प्रभु, ये का दुख ला दे दे, पांच पांच झन बेटा मन तो बीत गे, हे नी? अब ये नाती एक झन आ जाही त हमर, हाँ, वंश में दिया बरइया आ जाही कहाथे। कृपा कर देते, दया कर देते, कहिके पांचों पांडव, कुंती, द्रौपदी सबो गिर गे भगवान के शरण में गा। त गा, हे नी? दयालु दया करो, कृपालु कृपा करो। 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 मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। जो भी तेरे शरण में आया, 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 मन चाहा प्रभु वो फल पाया। मन चाहा प्रभु वो फल पाया। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान के शरण में गिर गे ना, तो भगवान बड़ा कृपा करिस, उही कृष्ण के रूप से बाल रूप, हाँ, भगवान सूक्ष्म रूप धारण करके उत्तरा के गर्भ म प्रवेश कर लिस। अउ गर्भ म प्रवेश करिस हे, त वो ढीले हे तेकर नाव का हे? ब्रह्मास्त्र। कइसे? अउ ये प्रवेश करत हे तो कोन हे? उही तो ब्रह्म हे। कइसे? अब ब्रह्म ल कोनो काटे सकही? ब्रह्मास्त्र, वो तो ओकरे शक्ति गा। हाँ, ब्रह्म रक्षक होगे। अब आज भी हर माता के गर्भ में जनम आए के पहिली भगवान दर्शन देथे लइका मन ल। हमू मन ल दे हे भाई। अब इहाँ आथन तहन भुला जाथन। कइसे? हर माता के गर्भ में जनम आए के पहिली भगवान दर्शन देथे ओला। त तो लइका मन उद्दे जनम लिही, अउ सुते रहे, हाँसत रथे। अरे देख न, देख न, हाँसत हे। मतलब भगवान के दर्शन हो। अब एके कनी होही तहन मुँह ल फुलो देथे, रोए असन करथे। मतलब भगवान अदृश्य हो गे। जब तक ये धरती के अन्न नी खाए हन, तब तक रोज भगवान हमन ला दर्शन देत रथे। जनम होए के बाद, हाँ, गर्भ में तो दर्शन देतेच हे हर जीव ला। त उही माता गर्भ से भगवान जनम ले हे, तो गर्भ ह पवित्र हे अउ ऊंचे भगवान के दर्शन होथे, साक्षात्कार होथे। तइसने परीक्षित के रक्षा करे बर भगवान गर्भ म प्रवेश कर ली, अउ भगवान हे तिहां ब्रह्मास्त्र का काम करही, निष्फल हो गे वो बाण। त परीक्षित, हाँ, के रक्षा होथे उहां गर्भ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उत्तरा माता के दर्द शांत हो गे अउ प्रसव 9 महीना में सुंदर प्रसव आए लग। त एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज।